अगर आप भी चाहते हैं भोजपुरी पॉइंट का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकॉन को दबाना न भूलें। प्रदीप प्रेमी कि सखी देवरेन मैसन मोर हालत पहिले बा कि सखी देवरेन मैसन मोर हालत पहिले बा पिया के घरे हमके जबरी रोज के नाद धइले बा पिया के घरे हमके जबरी रोज के नाद धइले बा। गवना करा के सैया चली गईले बहारा, उहे रह के घरे लूटे खूबे लहारा। सखी गवना करा के सैया चली गईले बहारा, उहे रह के घरे लूटे खूबे लहारा। राते का हम बताई कौन गप पहिले बा कि राते का हम बताई कौन गप पहिले बा किया के घरे हमके जबरी रोज के नाद धइले बा किया के घरे हमके जबरी रोज के नाद धइले बा। देवरा तो बेवड़ा हमारा लागेला रे सखी, हमारा के देखे तो बिगड़े वो करमती। हाँ हाँ देवरा तो बेवड़ा हमारा लागेला रे सखी, हमारा के देखे तो बिगड़े वो करमती। प्रेमी परदीप परमद अलबत पहिले बा कि प्रेमी परदीप परमद अलबत पहिले बा किया के घरे हमके जबरी रोज के नाद धइले बा किया के घरे हमके जबरी